जय माता दी भक्तगण। चंड और मुंड जाकर के शुंभ के प्रस्ताव के भगवती जगदम्बा के पास रख ले और कहले कि हमरा स्वामी जैसा निह तीनों लोक में कोई बलशाली नहीं खे, ऐसे तू उनकर पत्नी बन जा। चंड मुंड के वचन सुन के देवी कहली कि तू सत्य कह रहल बाड़ा, लेकिन हमार एगो प्रतिज्ञा बा कि जे हमरा के युद्ध में हरा दीही उहे हमार पति बनी। कथा मनमोहक बा, आगे भी असही कथा बनल रही। तब तक एगो माता रानी के भजन के आनंद ले लिहल जाए। जय माता दी। नव दिन उपास रही कैनी बरतिया हो, नव दिन उपास रही कैनी बरतिया हो। जो हतानिया सारा तोहार हो, जो हतानिया सारा तोहार हो। भूखे पिया से माई छचने ला छतिया हो, कब अबू घरवा मार हो। कब अबू घरवा मार जाई के को हरवा घर से कलशा ले आईनी हो, भरनी हो गंगा जी के नीर हो। किसिए के तेलावा में पुआवा पकईनी हो, गुड़ के बनैनी माई खीर हो। फल फल हरिया मैया तोहके मंगईनी हो, फल फल हरिया मैया तोहके मंगईनी हो। कब अबू करे जेवा नार हो। हियरा जुड़ाई जैतू घर मोरे आई जैतू, पूजती माई तोहर पाव हो। सोनू सरगम के मनसा सुना मायरिया हो, दे दन चुनरी के छाव हो। इहे अरजिया माई भाई बो सरजनी के, इहे अरजिया माई भाई बो सरजनी के। हो जाई सपना साकार हो।